सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा, अले जय मसीह। थौं सकल नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भासं छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि पास्टर प्रेम महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्यज्याकीगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वः याकनं हे छिकपिन्थाय् न्ह्यःने पिथने त्यनागु दु। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भासं बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वलय् नेवाः भासं वचन बियादीत तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन नं झायादी। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा।